ये जो अभी वीडियो देख रहे हैं, ये भीला उराँव, जिसका मानसिक स्थिति सही नहीं है और ये इधर से उधर बौड़ा रही है, इधर से उधर हो रही है, मतलब एक तरह से कहा जाए तो पागल की तरह हो रही है। उनकी तीन बच्चे हैं और बच्चों को भी देखभाल नहीं कर रही है। आज धर्म बहन इतवारी उराँव और धर्म भाई शौना उराँव ने गुमला से जाके लातेहार में वो वहाँ पर बिनती और भजन और सरना समाज, सरना धर्म का प्रचार कर रहे हैं। तो इस प्रकार से आज बहुत सारे लोगों ने सरना समाज, सरना धर्म के प्रचार के लिए बहुत तेज़ी से और ज़ोरों से लगे हुए हैं। तो आप भी इस अच्छे काम में लगे और हाथ बटाएं। जय धर्मेश। इन्ना एंग्है वीडियो दव इन्ना पद्दा ख़ेत्ता, इन्ना टोला महला ता, देश विदेश ता, इन्ना चाला आयो गही इन्ना भजन नना, इन्ना लग्गा ता भजन ननदन, भजन एरके, मेनके दव नकन, चितरंजन दादस गही इन्ना दव इन्ना आशीष दुआ ख़क्खरना चाहिए, आस गही महिमा तरु एन मानिम प्रार्थना, प्रवचन, बिनती, भजन नंजकम, आर इन्ना एंग्है दादस इन्ना यूट्यूब नू इन्ना याद है ना, वीडियो कमालदस, दव लगी ना सुंदर लग्गा लगी, एरा भी दव लग्गी, और एमा गे भी और आगे बढ़ाबअना रई है, चितरंजन दादस गही दव लगी ना, आस भी बहुत बहुत लेकिन आशीर्वाद ख़क्खरना चाही, गोटे राजिन नामे जगरना चाही, ये बाकी चाला आयो तुई मानिम अंतिम लगिन जय धर्म ननगिन और एंग्है मिला बहिन गही दा, जे एंग्है जे मिला बहिन गही ना छोटे बाबू से सेवा सत्कार नना लगिन, अरे ना छोटे हिकनर लगिन ईर मोहर बला दर ना दव लगिन यड्डे जगती ओनेन होरमारिन जय धर्म। जय धर्म।